अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हमरा गौवा के एगो लड़का रे दुनु पहिले बाबार कहा रे। हमरा गौवा के एगो लड़का रे दुनु पहिले बाबार कहा रे। भइल भारी रे कैसे समारी रे, भइल भारी रे कैसे समारी रे, नहीं हटत पावे पार कहा रे। हमारा गौवा हमारा गौवा के एगो लड़का रे दुनु पहिले बाबार कहा रे। हमारा गौवा धके जबरी मुआना रगड़ी रगड़ लेबा बोला के हाँ बोला के माजा मर लेबा धके जबरी मुआना रगड़ी रगड़ लेबा बोला के हाँ बोला के माजा मर लेबा। चोकर में भइल बाटे झलका रे। हमारा गौवा के एगो लड़का रे दुनु पहिले बाबार कहा रे। हमारा गौवा के एगो लड़का रे दुनु पहिले बाबार कहा रे। हमारा गौवा के एगो लड़का रे संजय अभिरंजन के हकैल